अभी ना संगवारी हो, जो टीका हमन सुनत हन ना, भैया इतना जबरदस्त बतात हे ना, वो तोर थोथना नहीं दिखत हे। एहे सपोर्ट करे बर आ गे। देसी आदमी मन कहीं भी चालू हो जाथे। देखो, परसा पान का था। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमारे एक नए ब्लॉग में। संगवारी हो, सुबह सुबह ले एकदम मस्त रेडी वेडी होके, सुबह सुबह मतलब ये देख सकत हो कितना टाइम होवत हे। और फिलहाल अभी हमन कहीं जाने वाला हन, पापा, मैं अउ माँ। तो अभी माँ रेडी होवत हे, सुबह सुबह उठ गए संगवारी, माँ नहा डरे हे। वाह, दे, ये के का बोलथे हो? धुरंधर में इहे रथे नहीं, खन्ना जी, का बोलथे हो? ये का नाम रहिस हे? अरे, कैसे ढंग के नाम रहिस जी, भुलात हूँ। ये अक्षय खन्ना का नाम रथे यार, नाम ला भुलात हूँ मैं। वैसने ओकरे चश्मा लगा है। कहाँ के चश्मा जी? धर डरी जेब में। ओकरे चश्मा लगा है। का नाम रहिस हे? रहमान डकैत। रहमान डकैत के चश्मा लगा है। ए दे, अभी कुमुदनी होत हे तैयार। हमेशा के लेट करे हे। वहाँ मत करना। कुछ नहीं करे हूँ। कैसे नहीं करे? 6, 5:30 या 6 बजे उठे, तब बोल देख लो। यही एके जन मतलब नहा डरथे भाई सुबेरे ला, हमन तो नहीं नहा हन। हमन गाँव के तरिया में नहाबो, गाँव के तरिया में नहाबो करके हमन ह, ओकरे सेती हमन अभी नहाए नहीं हन। त अभी संगवारी हो हमन निकलबो फिलहाल। अभी गाड़ी निकालहूँ, गाड़ी निकले नहीं है, दाई रही एके जन, हमन आबो काली जुआर। अभी जात हन जी, है ना, ओकर बाद फिर यही करबो। अभी मोर बिस्तर भी नहीं उठे, यही सोफा में सुतथों संगवारी हो। मस्त ऐसे कूलर के हवा खात खात, कूलर के मजा लेत लेत सोफा में सूते रहते हैं, ऐसे सीधा हवा पड़थे। रेडी वेडी हो गए हन, माँ बस रेडी होही, फिर निकलबो हमन। तो निकलबो ना, उतना जान मिलबो। चलो संगवारी हो, निकलत हन हमन हा, अउ फिर रास्ता के आप मन ला व्यू दिखाएंगे, कैसे कैसे गांव के नजारा रथे। अउ फिलहाल अभी हमन निकलत हन, अउ कौन सा गांव जावत हन, तेला पहुंच के आप मन ला दिखाबो। फिलहाल माँ निकल गए वाह दे, अउ नहा डरे भाई सुबेरे ले, पापा मैं बस नहान, अभी नहीं नहान हमन हा, हमें मन इसने हवन पूरा मन होथे। ये बड़ी अच्छी बात कही आप। तो अभी हमन निकल रहे हैं और चलते हैं, दाई को अकेला छोड़ देते हैं। ये तो दिन धोइस वो। टाटा। अलकरहच हो गए हे। अभी जमरतला पहुँचे हन हमन ह, अउ गुलमोहर ला देखिस ना पापा, त एकर बीजा वीजा झरे होही का, अइसे करके मस्त फरे, देखो, मतलब फूले हे भाई, कलर एक और जोरदार हे, तेकर सेती रुके रहिस। अभी आगे म अउ देखे जात हे, परसा पान भी फूले हे, बहुत डहन जात हे पापा अभी। हीरोइन। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। पानी पियत हूँ। बोतल ला धरे तब देख के चिन्ह, पानी पियत हस कहिके। बताए के जरूरत हे ओमा। मस्त फरे लेकिन यार, मस्त फूले हे, मतलब एक नंबर दिखत हे। एकर कलर बड़ा जोरदार हे। वाहट डान गे हे। जल्दी पीबो, बाहर निकल गे। तब एक कुमरदा इसने रहिस का पहली भी से। देसी आदमी मन कहीं भी चालू हो जाथे। देखो, परसा पान कथों गा, गुलमोहर के बीजा टोड़त हो, गाँव जात हो। एमे गुच्छा नहीं है लेकिन ज्यादा। कलर देखो संगवारी हो, एक नंबर कलर ना, एक नंबर मस्त कलर हो हे। पूरा एकर कलर के साथ थोड़ा सा बंधन कलर है इसे की के। एमे गुच्छा नहीं है लेकिन ज्यादा। जेब में धरा। रहमान डकैत, देख तो जी। ते कैसे बैठ गए साल कर हो? त ते काबर उसने देखा? ते कार बैठे तो मैं नहीं जा सकस। बोल देबे तो हा। चारी मारत। हो गया ना, वो तिखन बीजा काय करबे? एकदम हे छे। अउ ले गे ते हवे छे। फूल उल बर एकदम हे हो जाथे, परान दे देथे। तो संगवारी हो, हमन अब्बड़ देर के पहुँच गए रहे नहीं, अउ एकदम मस्त आराम करत रहे। माँ कैसे दिखत चला, देखो एकदम दिन भर के काय करत रहते, कैसे दिखत हे? हम तो मस्त सुते रहेन। कहाँ रे संगवारी कथे? ठीक है। बोलेस ना लेकिन। बोलेस कि नहीं बोले हस? कई मुस्कुरात आत ना नानी है। दो ठन खरगोश दांत। नो? हाँ, हाँ, क्या आत जान दे सोते। दो दांत को क्लोज किया जाए। एक ठन आरुग पतला होकर दांत है। ये का के हो? जान तो नानी कर ले, ऐसे की केहेस, केहेस, केहेस। ये है, वैसा नहीं। अब्बड़ देर के पहुंचे रहेन गा, त सुतत उतत रहेन, नहाए खोरे हन, खाना वाना खाए खा पी सुते हन। अभी फिलहाल सगा वगा मन आए हे। हे दे, हमर सगा मन। त ओ दे ते शर्मात रथे रेमटी मन ह। नोनी, नोनी। घर वाला। वहाँ डहन। शाम के मिलाबो, शाम के। अभी मुंह कान धो के आंव, तब बोल गर्मा देख दो। भपकी मार रहा है। चल नहा के आबो कही है। और चल। अब कहाँ से खाओ, हेरो? काबर हेरबो? हम लोग को जरूरत नहीं पड़ेगी। वाह, उसने परे नहीं रात भर। कहाँ सुखान चल जाना था? जाना था। कैसे बोल देस त? हाँ। ये सपोर्ट करे बर आ गे। ये तेंदुना लाले दादी हवे नहीं, तेकरे असन दो ठन दांत ह अलग फेंका गे, देख ना। वो ना? हाव कथे। हाँ या ना, तेला बोल पहले। हाँ या ना, तेमा जवाब देना पहले। हाँ या ना? हाव, हाव। हाँ। जिया से उतरी बहुत कैसे हो? तब बोल तच कथे। जी नहीं तो हमर दाई कती तो तच कथे लेन। कौन बोली से? ये कबीर। कौन कबीर? अरे एक जन भाई हवे। अब काबर हटात हस? अब काबर हटात हस? ले ना। अहो, तोर थोथना नहीं दिखत हे। हाँ, ऐसे। अभी किसे दिखिस हे? फोटो खिंचाबो ना। हाँ? अउ लगा रे, कंचन के। आप तो नहीं कही। अब कोई तो नहीं। त अभी संगवारी हो, रामायण वाले भैया मन हे, देख सकत हो आप मन, तैयारी चालू करत हे, बाजा उजा के सेटअप करत हे। हमर रामायण वाले भैया मन आ हे, तुलसी मितान मानस परिवार, डूमर घूंचा, घूंचा ताय का जी, हाँ, दऊ टोला। त आगे के रामायण कार्यक्रम ला आप मन ला थोड़ा देर बाद में दिखाबो। अभी सब सगा वगा मन सकलाही, अभी सब खाना खात हे पीछे तरफ, ओकर बाद। भोला गौरी के, भोला गौरी के तैं लाला, मुसवा सवारी तोर चले आवे ना। जनम जनम की तरसत जीव ला बुता दे दे सहारा। अभी ना संगवारी हो, जो टीका हमन सुनत हन ना, भैया इतना जबरदस्त बतात हे ना, मतलब दिल खुश हो जात हे जी, ओकर टीका ल सुन के। वो डूमर घूंचा दाऊ टोला पास के हरे भैया मन ह, बड़ा जबरदस्त बतात हे, एकदम मस्त लगत ओकर जो बताए के तरीका हे, मतलब जो गाने वाला भी हे ना, वो भी जबरदस्त बतात हे। और फिलहाल जो टीका बतावत हे ना, वो भैया भी जबरदस्त हे। आप मन ला थोड़ी देर बाद ले जाके दिखाहूँ, आवाज हल्का फुल्का आवत होही, पर मोरो आवाज ला सुनो, मैं काला बतात हूँ। तो थोड़ा देर बाद आप मन ला ले जाके दिखात हूँ जी। बड़ा सुंदर लगत हे मोला ना ओकर टीका ह, जो मने कथा बतावत हे, जो भी करत हे, रामायण में जो भी बोलथे तेला, तो आप मन ला ले जाके दिखाहूँ।